सभे मगहिया भाई-बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। लाखों प्रवासी मजूर जइसे-तइसे अप्पन घर लौट अयलन। तब एने सुप्रीम कोर्ट के निर्देश आयल प्रवासी मजूर से न लेल जाय रेल आउ बस किराया। साथे-साथे ई भी कि कोई प्रवासी सड़क पर पैदले चलित भेंटात हन तऽ उनकरा शिविर में भेजल जाय। देश में कोरोना मरीज के संख्या 1,65,253 तक पहुंच गेलक। अबले कोरोना से 4,710 अदमी के जहां मौत होलक हे, उहईं 70,786 अदमी कोरोना के मात भी देलका हे। एगो रिपोर्ट मोताबिक एशियाई देश में अब सबला बेसी कोरोना के मरीज भारत में हथन। अपन बिहार में भी कोरोना मरीज के संख्या तेजी से बढ़ रहा है। बिहार में कोरोना मरीज के संख्या 3,185 तक पहुंच गलक है। अबले यहां कोरोना से 15 आदमी के मौत होलक हे, त 1,050 आदमी कोरोना से ठीक भी होलन हे। एगो आंकड़ा के मुताबिक 70% प्रवासी मजूर यहां कोरोना के कुल पॉजिटिव में से हथन। भारतीय जनता पार्टी के प्रवक्ता सांसद संबित पात्रा में भेटायल कोरोना के लक्षण। पात्रा मेदांता अस्पताल में भर्ती होलन। पुलवामा जैसन हमला के ताक में हलन आतंकी। 400 सीआरपीएफ जवान के घात लगौले हलन। पुलवामा के राजपुरा रोड पर शादीपुर के पास बरामद कैल गेल 45 किलो आईईडी विस्फोटक से भरल कार, बाकी ड्राइवर होल फरार। देश के नौ राज्य में टिड्डी के आतंक से किसान सभे आतंकित हथन। टिड्डी बिहार भी पहुंच सके है, बाकी ई हवा के रुख पर निर्भर कर है। अलवर में दारू बिक्री के खिलाफ महिला सभे सड़क पर उतरलन। 1 जून से मेरा दूरदर्शन मेरा विद्यालय कार्यक्रम के तहत दूरदर्शन के माध्यम से बिहार के सरकारी स्कूल के लइकन के होए पढ़ाई। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 58,46,653 तक पहुंच गलक। अबले दुनिया में कोरोना से 3,59,532 आदमी के जहां मौत होलक हे, वहीं 25,37,595 आदमी ठीक भी होलन हे। चीनी सांसद हांगकांग लेल विवादित सुरक्षा कानून के मंजूरी देलन। लद्दाख सीमा पर भारत चीन के बीच गतिरोध के लेके अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप मध्यस्थता के बात कर रहा हल, जकरा भारत नकार देलक। WHO fund जुटावे लेल आम आदमी से ले सके है आर्थिक मदद। तीन देश के 541 जमाती सभे के खिलाफ 12 गो आरोप पत्र जारी कैल गेल है। गया हवाई अड्डा पर कुवैत से 151 और बांग्लादेश से 170 प्रवासी अयलन। सभे के बोध गया स्थित निगमा मोनेस्ट्री में करल गए क्वारंटीन। गया जिला टॉपर डुमरिया के मधुमाला कुमारी के गया के जिलाधिकारी देलन शुभकामना संदेश। मधुमाला के सम्मानित करे के सिलसिला लगातार जारी है। और अब कुछ खेल के समाचार। आईसीसी टी20 विश्व कप पर फैसला 10 जून तक टाल देवल गेल। कोरोना महामारी के चलते राष्ट्रीय खेल अनिश्चित काल लेल स्थगित कर देवल गेल। एकरा से पहले भारत में राष्ट्रीय खेल 2015 में केरल में करावल गेल है। राष्ट्रीय खेल 2018 से कोई न कोई कारणवश अब तक टली आ चुकल है। अब तो देश में कोरोना के प्रभावे है। ऑस्ट्रेलियाई क्रिकेट के कार्यक्रम जारी कर देवल गए है, जेकर शुरुआत T20 से होए। ऐसा अनुमान है कि भारत अक्टूबर में करत ऑस्ट्रेलिया के दौरा। और जहां तक मौसम के सवाल है, ई गर्मी में भी मौसम में कने से ठंडाई आ गलक है, आसमान में बदली भी रहे थे, ठंडा ठंडा हवा चला है, तब कहूँ गर्मी के प्रभाव भी बढ़ी है। माने मौसम के मिजाज बड़ी अच्छा न है। और चले चले अपने सभी से हाथ जोड़ के नहीं हो रहा है, कोरोना से बचथिन, बेसी करके घर में रहथिन, बाहर निकलथिन, मुंह नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन। जब ले कोरोना के दवाई या टीका न निकला है, बचावे कर सबला नीमन दवाई है। और चली चली अपने सभी के एक बार फिर से भूले टंका काटे। राम राम।